নমস্কাৰ জোহাৰ আজি হদম আদিবাসী ছাত্ৰ সংস্থা কেন্দ্ৰীয় সমিতি নিৰ্দেশ মৰ্মে আজি এখন প্ৰেছ বিবৃতি দিয়া হৈ আছে আৰু এই প্ৰেছ বিবৃতি দিয়াৰ মূল কাৰণটো হ'ল যেহেতু হদম আদিবাসী ছাত্ৰ সংস্থাই এখন ৰাজনৈতিক আন্দোলন আৰম্ভ কৰিছে আৰু এই ৰাজনৈতিক আন্দোলন আৰম্ভৰ মূল কাৰণটো হ'ল এইটো আদিবাসীৰ হকক পূৰ্বপুৰুষৰ পৰা কংগ্ৰেছে হওক বা বিজেপি হওক আদিবাসীসকলক প্ৰতাৰণা কৰিছে, তেখেতৰ অধিকাৰৰ পৰা বঞ্চিত কৰিছে, তেখেতৰ মাটি পট্টাৰ পৰা বঞ্চিত কৰিছে, তেখেতৰ দৈনিক মজুৰিৰ পৰা বঞ্চিত কৰিছে। সেই উপলক্ষে আদিবাসী ছাত্ৰ সংস্থাই এখন ৰাজনৈতিক আন্দোলন আৰম্ভ কৰিছে আৰু এই ৰাজনৈতিক আন্দোলনত এখন হ'ল জয় ভাৰত পাৰ্টি আৰু জেএমএম। কাৰণ জয় ভাৰত পাৰ্টি আমাৰ নিজস্ব পাৰ্টি হয়, জেএমএম সকলে আমাক সমৰ্থন কৰিছে অসমত আৰু সমৰ্থনত আজি হদম আদিবাসী ছাত্ৰ সংস্থাই এইটোৱে উপলব্ধ কৰিছে যাতে ৰাজনীতিকৰ পৰা যোনটো আমি বঞ্চিত হৈছো এখেতসকলে জেএমএম বা জয় ভাৰতৰ পৰা প্ৰতিনিধিত্ব যিসকলে কৰিছে 17টা বা 18টা এখেতে প্ৰতিনিধিত্ব আমি জয় কৰিম আৰু জয় কৰাৰ পিছত আমাৰ বিধানসভাত এখেতে এখন প্ৰস্তাৱ ল'ব যাতে যেহেতু আদিবাসীসকলে যোনটো দীৰ্ঘদিনীয়া দাবী মূলতে আদিবাসীসকলক জনজাতিকৰণ কৰা, মাটি পাট্টা প্ৰদান কৰা, দৈনিক মজুৰি বৃদ্ধি কৰা আৰু বিভিন্ন সমস্যালৈকে লগতে এইখিনি আমি গম পাইছো যেহেতু 6 জনগোষ্ঠীৰ যোনটো জনজাতিকৰণ মৰ্যাদা আছিলে সেই মৰ্যাদা আমি আশাবাদী যে জেএমএম আৰু জয় ভাৰত পাৰ্টি নিয়ে 6 জনগোষ্ঠীৰ যোনটো জনজাতিকৰণ আন্দোলন এতে এখেতৰ আন্দোলনৰ যোন মূল বুজিয়া যোনটো এখেতৰ অধিকাৰ এতে এখেতে কৰিব পাৰে। লগতে মই এইটোই ক'ব বিচাৰিছো যেহেতু বৰ্তমানতো আমি গোসাইগাঁও বিধানসভাৰ পৰা কৈ আছো ইয়াতো ইয়াৰ পৰা প্ৰতিনিধিত্ব কৰিছে কংগ্ৰেছ সেইখিনি প্ৰেম হাজদা ডাঙৰীয়া ওৰফে জোচেফ হাজদা ডাঙৰীয়াই। আমি জানো 2007 চনত যোনটো বেলতলা কাণ্ড হৈছিলে সেই কাণ্ডত মূল কাৰণ কংগ্ৰেছী তৰুণ গগৈৰ নেতৃত্বত হৈছিলে আৰু আজি এখেতৰ পুত্ৰৰ নেতৃত্বত গৌৰৱ গগৈৰ নেতৃত্বত আজি এখেতে ঠাইত কংগ্ৰেছৰ প্ৰতিনিধি হিচাপে প্ৰেমে প্ৰতিনিধিত্ব কৰি আছে। আমি ধিক্কাৰ জনাইছো, আমি গুৰুত্ব জনাইছো যাতে আদিবাসীসকলে অন্তত নহয় আদিবাসীসকলে আপোনালোকে 2007ৰ যোনটো বেদনা যোনটো লঞ্জনীয়া যোনটো কৰ্মকাণ্ড কৰিছিলে কংগ্ৰেছৰ চৰকাৰৰ নিৰ্দেশত এখেতৰ পৰা আমাক যোনটো ন্যায় পাব লাগিছিল আজি এই ন্যায়টো পোৱা নাই। সেইকাৰণে এই মনৰ চিন্তা ৰাখি কিনে যাতে কংগ্ৰেছক ভোট নিদি কিনে আমাৰ নিজস্ব যোনটো জয় ভাৰত পাৰ্টি আৰু জেএমএমক আমি সমৰ্থন জনাইছো সেই নিজস্ব পাৰ্টিক আপোনালোকে ভোট দি গোসাইগাঁৱৰ পৰা জয়যুক্ত কৰে। লগতে গোটেই অসম আদিবাসী ৰাইজক মই অনুৰোধ জনাইছো যাতে এইবুলি আদিবাসীসকলে যাতে জেএমএম আৰু জয় ভাৰত পাৰ্টিক যোনবিলাক নিক্ষেপ কৰা হৈছে এখেতক ভোট দি জয়যুক্ত কৰি আদিবাসীসকলৰ ন্যায় আৰু অধিকাৰ সাব্যস্ত কৰিব পাৰিম। আমাৰ মূল প্ৰেছ মিটৰ আজি এইখিনি। जोहार गे सानाम को इन दो बुदन बेसरा कोकराझार डिस्ट्रिक्ट कमिटी रेन जॉइंट सेक्रेटरी नोडे मेना लेया जतो ग्रुपरा आंचल में प्रेसिडेंट सेक्रेटरी साउथ एक्सलमपुर आंचल में प्रेसिडेंट सेक्रेटरी साउथ कसिबड़ी आंचल में प्रेसिडेंट सेक्रेटरी तो तीना नो प्रेस मीट रे मूल उद्देश्य दो नवा कना अब जतो बन बड़ाय दाड़े कना जे दाराय कान 9 तारिख हिल अब विधानसभा भोट एमो मेना तबना से विधानसभा इलेक्शन रे भोट दाखिल जोड़ तबना अब तो निये को बाबत तक तीगा आले प्रेस मीट दोहले गोटायदा नवा अब ओकाटा दो गोसाइगांव 1 नंग समष्टि रे ठीक अब बन बड़ाय दाड़े कना नवा अब सांताल लेकाते नोडे एकेन मीटे के रिजर्व सीट मेना तबना ओकाटा दो नवा गोसाइगांव से 1 नंग विधानसभा समष्टि का तो नोडे अब नेल दाड़े कना नोडे अब इन दिन खन 1996 खय से ओना लहा खन हो अब सरकार पुलुई अब नुकाय प्रतारणा अगु का बना से नुकाय बेबड़े व्यवहार गु का बना और जार खातिर ते अब पटा हो हक आइदर तिगे बे बुम नाम कदा बांग दो हासा पटा हक बांग दो एसटी दाबी एरिया अब जना नि दाबी रिजल्ट हुई का तबना बांग दो जहाना गे बांग दो स्टूडेंट को जहाना गे रिजर्वेशन से जहाना गे तो ओनाइते टिंग ऑल आसाम आदिवासी स्टूडेंट एसोसिएशन ऑफ आसाम आसा टिंग सेंट्रल कमिटिया निर्देश लेकाते से सेंट्रल कमिटिया नैतिक आंदोलन ते टिंग मिटे डहारे उदू का बुना और ना दो राजनीतिक पावर ओकर द पॉलिटिकल पावर रे अब जतो मेना टिंग अब एटा एटा जग बुन नेल कुआ चेलका नवा आसाम दिसम रे आसाम लेकाते आसाम रे अकुआ पॉलिटिकल पार्टी मेना तकुआ ब्रिटिश लेकाते ब्रिटिश रे अकुआ पॉलिटिकल पार्टी मेना तकुआ आ जार खातिर ते अकुआ राजनीतिक से लेकाते एंते राजनीति रे नोकना पावर बिना पड़ा दो रिजर्वेशन पावर से जतो पावर राजनीतिक रे बिना ओनाइते
सेंट्रल कमिटी आशा दो नवाई गोटा केदा उना पॉलिटिकल पावर अबो ठे अगुई जोड़ा और उना लेकाते तिंग जेएमएम से जेबीपी पार्टी ओकाटा दो अबुआ पार्टी कान उना पार्टी रे तिंग तिंगु लगी तिंग मिमित आसाम दिसम रे अबुरन पार्टी को से कैंडिडेट को तिंगु का कुआ तो उना इते अबु नवा कोकराझार डिस्ट्रिक्ट रे हो एक नंग गोसाईगांव से एक नंग विधानसभा समष्टि गोसाईगांव समष्टि रे नोडे जेएमएम पार्टी को फेडरिक्सन हसदा तिंगु कनाय तो नुई अबु ओकाटा दो सेंट्रल कमिटी निर्देश करा नुई अबु जहां लकाते हो नुई अबु जितो जुर तबना तो नितो अबु नोडे एबार रिबुन नेल कोआ नितो वर्तमान लेकाते कांग्रेस पार्टी को हो अबुरन हरगी तिगु कना मेका मिटे कथा नवा कना तीन जुदी उनी जितो रे हो जुदी गपा जुदी गुरु गोगो मिताया गपा जुदी गुरु गोगो जुदी मिताया ते विधानसभा रे अबु आदिवासी ओना इशू दो आलम उलेका कारण उनी बा एटा जत कराय बांग ओना इते कथा दो नवा कना अबुआ कथा दो अबुरन हरगी अबुआ कथा दे बुझुआ अबुरे पार्टी अबुआ कथा दे बुझुआ एटा जत बको बुझा जुदी जुदी हो एटा जत जुदी अबुआ कथा को बुझु कान खाय इने दिन हो अबुरन मी बार को अबुरन ईएम को से एमएलए को तिंगुल लागो उनको अबुआ कथा को रोड का के तिंग अबु पाइप बुन नाम क्या बोन मेनका तिंग हबी अबु चे हबो बुन नाम कदा ओनाते अबुआ दाड़ी में अबुआ पार्टी हुई जोड़ा अबुरा पार्टी को अबुरन कैंडिडेट लहा जोड़ा अबुआ पार्टी खन अबुरन कैंडिडेट लहा के अबुआ कथा उनी दे बुझुआय एनते ओकाटा पार्टी नितो अबु बुन लहाव का जेएमएम पार्टी उनारन सीएम हो अबुरन हर कान गयाय से जतो ईएम एमएलए को हो अबुरन हर कान गया को उनाते नो एक नो गोसाईगांव समष्टि पार्टी जतो या वोटर्स को आले से खय नो कोकराझार डिस्ट्रिक्ट खय नेहर थायना जेमन तिना वोटर्स को मिना बुन जेमन अबुरन नो आसार के अबुआ दाड़ी दो अबुआ लड़ाई हो आसार के बंचाव कना अबुआ बंचाव हो हथियार हो इने कर देता बुना ओना इते नो आसार वोट छपार गे अबु वोट एम करते अबुआ मूल्यवान वोट एम करते जेमन अबुरन पार्टी मुन जितो दाड़ेवाय ओना लगी जत्तो को बुन मी मोदवा आ मी मोद सेल करते जेमन अबु बुन लहा मा नियगी आलिया कोकराझार डिस्ट्रिक्ट कमिटी से खन दो प्रेस मीट